का रउआ कबो सोचले बानी कि कोनो बेजुबान गुड़िया भी रउआ के देख के मुस्कुरा सकेले, या फिर रात के अंधेरा में जब पूरा दुनिया सूत जाला तब कोनो बंद कमरा से लड़की के सिसके के और पायल के छनके के आवाज आ सकेला। हाँ, आज हम रउआ सबके कोनो मनगढ़ंत कहानी ना बल्कि कोलकाता के अहिर टोला में स्थित एगो ऐसन खौफनाक इमारत के सच सुनावे जातानी जेकर नाम सुनते ही अजुओ लोग के पसीना छूट जाला और कांप जाला। हमरो देखिए एकदम पसीना छूट गइल बा। जेकर नाम रहे पुतुल बाड़ी यानी कि गुड़िया के घर। एगो ऐसन घर जहाँ के दीवालन पर अजुओ कई साल पुराना चीख दफन बा। एगो ऐसन रात जब 3 गो दोस्त कैमरा लेके यहाँ के सच रिकॉर्ड करे गईल रहे। बाकी रात के ठीक 2:15 पे वो लोग के कैमरा के लेंस अपने आप क्रैक हो जाला। हवा में कोनो औरत के परछाई नाचे लागेला और ओकरा बाद जौन भइल रहे वो रउआ के होश उड़ा दी। का सचमुच अजुओ वही पुतल बाड़ी के ऊपरी मंजिल पर वो बेबस लड़कियन के आत्मा भटकत बिया? अगर रउआ कलेजा मजबूत बा, अगला 9 मिनट तक ई वीडियो बिना स्किप कइले देखब, काहे कि आज हम वही तीनों दोस्त के कहानी सुनाइब और आखिरी फुटेज वीडियो मिल सके तो लगाइब और देखब आपके रूह कांप जाए। और सबसे बड़ा राज खोले जाता नहीं, वीडियो के अंत तक रउआ खुद बुझा जाए कि काहे अजुओ वही इलाका के लोग रात 10 बजे के बाद गुजरल छोड़ देले बानन। दिल थाम के बैठी, कहानी अभी शुरू होखता। भैया लोग, कोलकाता के शोभा बाजार घाट के पास स्थित पुतुल बाड़ी कोनो साधारण खंडहर ना हुए। 19वीं सदी में एगो बहुत बड़ आलीशान कोठी रहे जेकरा मालिक अमीर जमींदार लोग रहला। ए इमारत के बनावट में रोमन स्टाइल के बड़ बड़ गुड़ियन स्टैचू बनावल गईल रही, जेकरा वजह से एकरा के पुतुल बाड़ी कहल जाला। बाकी आलीशान कोठी के पीछे एगो बहुत ही घिनौना और अनहार सच छिपल बा। कहल जाला कि वही जमाना के क्रूर जमींदार लोग गरीब और बेबस लड़कियन के उठा के यहाँ ले आवत रहन। उ लोग के साथ अत्याचार करत रहे और बाद में उ लोग के मार के वही इमारत के नीचे दफन कर देत रहन। उ लड़कियां तब मर गईली, बाकी वो लोग के रूह अजुओ वही जे कैद बा। ई कहानी कोनो अफवाह ना हुए। ई घटना है पिछला साल के, जब अमित, राहुल और सुमित नाम के 3 गो कॉलेज स्टूडेंट जे लोग पैरानॉर्मल एक्टिविटी पर वीडियो बनावत रहले, वो लोग रात के वक्त पुतुल बाड़ी के अंदर घुस गईले वीडियो बनावे खातिर। अमित के एस्थेटिक और हॉरर ब्लॉग बनावे के बहुत शौक रहे। वो लोग रात के ठीक 1:30 पर अपना गोप्रो और नाइट विजन कैमरा के साथ वही पुतुल बाड़ी के अंदर दाखिल हो गए, जहाँ आम लोग दिन में भी जाए से डरेला। जैसे ही वो लोग पहला मंजिल पर पहुँचले, चारों तरफ एकदम अजीब सी खामोशी रहे। हवा में कोनो बहुत पुरान इत्र और सड़न के महक आवत रहे। अमित अपना कैमरा ऑन कैलस और कहत रहे, दोस्त, हमनी के पुतुल बाड़ी के अंदर बानी जा, यहाँ सिर्फ अफवाह बा, यहाँ कोनो भूत नहीं खे। अमित के बात तबे पूरो ना भइल रहे कि अचानक वो लोग के पीछे लागल एगो भारी लकड़ी के दरवाजा अपने आप धड़ाम से बंद हो गई। जब दरवाजा बंद भइल तो तीनों दोस्त डर के मारे कांपे लगले। राहुल चिल्ला के दरवाजा खोले के कोशिश कैले, खोला खोला, के बाहर बा, क्यों भैया बाटे तो खोला। बाकी दरवाजा जैसे जाम हो गइल रहे। तभी अमित के ध्यान गइल कि ओकरा फोन के बैटरी जमन की 90% रहे वो अचानक 1% पर आ गए रहे। पूरा कमरा में एकदम बर्फ जैसन ठंडक बढ़ गई रहे। वो लोग अपन टॉर्च के रोशनी चारों तरफ घुमावे लगले। तभी रात के ठीक 2:15 पर कोठा के ऊपर से केहू के घुंघरू के आवाज आवे लागल। छन छन छन। आवाज धीरे धीरे वही सीढ़ी के तरफ बढ़े लागल जहाँ पे ई लोग खड़ा रहले। सुमित डर के मारे रोए लागल और हनुमान चालीसा पढ़े लागल, जय हनुमान ज्ञान घुसा कर जय कपीस तू लोग उजागर। काहे कि जब केहू डरेला तब भगवान याद आवेला। तभी अमित के कैमरा के स्क्रीन फ्लिक करे लागल, मतलब ग्लिच एकदम हला ऊपर नीचे कर लागल, हिले लागल। कैमरा के नाइट विजन मोड में साफ दिखाई देत रहे कि सीढ़ी के ऊपर एगो लड़की खड़ा बिया जेकर बाल एकदम खुला बा और उ कोनो अजीब भाषा में गा रहल बिया। उ आवाज इतना सुरीला रहे कि केहू के भी
मनमोहित कर दे, बाकी उतने ही डरावना भी रहे। अमित हिम्मत करके टॉर्च के लाइट वही सीढ़ी पर मरलेस। जैसे ही लाइट गई उ लोग के आंख फटी के फटी रह गई। ओहिजा कोनो इंसान ना रहे, बल्कि दीवार पर बनल एगो पत्थर के गुड़िया जमीन पर गिरल रहे और ओकर गर्दन अपने आप हिलत रहे। एकदम ऐसा लागल कि वो गुड़िया अमित के देख के कहत होके, तुम लोग यहाँ से कभी वापस नहीं जाओगे। अब तीनों दोस्त के जान पर बन आयल रहे। वो लोग जोर जोर से दरवाजा पीटे लागल। धा धा क्यों खोलो जा भैया, क्यों बचाओ जा, अब हमने के जान ना बच पाई, खोलो जा खोलो जा खोलो जा। तभी अचानक अमित के पीठ पर कोनो बहुत ठंडा हाथ छुअल। जैसे ही अमित पीछे मुड़लस, ओकरा के एगो कटी हुई परछाई दिखाई देलस, जेकरा हाथ में कोनो पुराना जमाना के जंजीर रहे। वह दृश्य साया अमित के कैमरा के हवा में उड़ा के फेंक देलस, एकदम उड़ा के जैसे जनाइल अमित के सामने कुछ नाचता। अमित के चिल्लाए के आवाज हलक से बाहर नहीं निकलत रहे, ऐसे करत रहे। वो लोग के लागल कि आज वो लोग वही पुतुल बाड़ी में दफन हो जाए। डर और खौफ के वो मंजर इतना भयानक रहे कि सुमित और राहुल ओहिजे बेहोश हो गए और अमित के आंख के सामने अन्हार छा गई। जब अगला सुबह होता, आसपास के लोग के कोठी के पास से जब गुजरत रहे तो वो लोग के अंदर से रोवे के आवाज आयत रहे। लोग पुलिस के बुलौलस। जब पुलिस दरवाजा तोड़ के अंदर गई तो देखलस कि तीनों दोस्त अलग अलग कोना में बेहोश बाड़न। बाकी सबसे हैरान करे वाला चीज जानते बानी कहा रहे? अमित के हाथ में एगो बहुत पुरान मिट्टी से सनल कपड़ा के गुड़िया रहे, जौना के आंख के जगह पर असली इंसान के आंख जिसन पत्थर लागल रहे। और जौन कैमरा अमित लेके गईल रहे ओकर मेमोरी कार्ड एकदम खाली रहे, जैसे कि वो सब कुछ डेटा साफ कर देले बा। वही घटना के बाद अमित और ओकर दोस्त अजुओ कोनो भी हॉरर जगह पर जाए से डरे ले। वो लोग अजुओ रात के ठीक से सूत ना पावेला। पुलिस ये मामला के वहम कह के बंद कर देलस। बाकी पुतुल बाड़ी के ऊपरी मंजिल अजुओ बंद बा और ओहिजा कोनो भी आम इंसान के जाए के इजाजत नहीं खे। तो दोस्त लोग, रउआ का लागत बा? का ई सिर्फ लड़कन के वहम रहे या फिर सच में वही पुतुल बाड़ी में जमींदारन के जुल्म और वही बेबस लड़कियन के आत्मा अजुओ कोनो राज छुपा के रखले बिया? अपन राय नीचे कमेंट सेक्शन में जरूर बताई। अगर वीडियो अच्छा लागल होखे और ऐसने और सच्ची भूतिया घटना पर आधारित स्क्रिप्ट चाहत बनी, अगर ई कहानी में आपके दम लागल होखे तो वीडियो के लाइक करब। अगर ऐसने कहानी आप सुनल चाहता नहीं तो चैनल के सब्सक्राइब करब। ऐसने कहानी अपन दोस्त के सुना के डरावल चाहत बानी तो वीडियो के शेयर कर दे। और एक और ही बात, आप लोगों के पास भी ऐसने अगर कहानी होखे तो हमारा पास ईमेल देता नहीं, ओकरा पर शेयर जरूर कर देव जा। हम लोगों के साथ शेयर करब सच्ची घटना पर आधारित, अगर सच लागल तब। एक बाद अगला जौन वीडियो आई ओकरा में फिर मिलब ऐसने एगो खौफनाक सच के साथ। तब तक खातिर सावधान रही, सुरक्षित रही और कोनो भी अगर जगह पर जाता नहीं तो केहू के ललकारी मत। धन्यवाद।